सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 29 अगस्त राष्ट्रीय खेल दिवस है। हॉकी के जादूगर मेजर ध्यानचंद के 117वीं जयंती। कुलम 9 से 12 सेकंड में गिर गेल 32 मंजिला ट्विन टावर। 3700 किलोग्राम विस्फोटक के कैल गेल प्रयोग। नया संसद भवन के मुख्य ढांचा तैयार हो गेलक। फिनिशिंग के कामकाज तेजी से जारी है। डीआरडीओ पोखरण में पिनाका मिसाइल के कैलक सफल परीक्षण। कांग्रेस अध्यक्ष के चुनाव 17 अक्टूबर के हो सके है। एकरा लेल 24 से 30 सितंबर तक चलत नामांकन के प्रक्रिया। पर्यटन मंत्री कुमार सरबजीत कहलका कि गया जी में भी बनावल जाए हज भवन। बिहार के तय कोटा से 500 मेगावाट बिजली कम भेटायल, जेकरा चलते शहर से लेके गांव तक कल कल गेल बिजली में कटौती। आटा के बाद अब मैदा और सुज्जू के निर्यात पर भी लगावल गेल रोक। दुमका में एगो लड़की के पेट्रोल छिट के जरा देवल गेल। दुमका में 144 धारा लगा देवल गेल है। उत्तराखंड के उधम सिंह नगर में ट्रैक्टर हादसा हो गए, जेकरा में 7 गो श्रद्धालु के हो गए मौत। सभे श्रद्धालु गुरुद्वारा में दर्शन करे जा रहलन हल। सीबीआई, ईडी, IT के खिलाफ महागठबंधन देलक है जन आंदोलन के चेतावनी। छत्तीसगढ़ में रमदहा वाटरफॉल में 2 परिवार के 3 लोग के हो गए मौत। 3 आदमी अभियोहत लापता, 1 आदमी के बचा लेवल गेल। पाकिस्तानी पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के खाता से 78 करोड़ रुपया के लेन then होल है। अमेरिकी युद्धपोत ताइवान जल डमरू क्षेत्र से गुजरल, चीन के होल ऐतराज। पाकिस्तान के 110 जिला बाढ़ के चपेट में है। 6 गो बांध टूटे से पाकिस्तान के कितने गांव पानी में डूब गए। रूसी राष्ट्रपति पुतिन दिलन 1,37,000 सैनिक के भर्ती करे के आदेश। मेक्सिको में भी लोग बाढ़ से हत तबाह। गया कॉलेज गया के छात्रा ट्विंकल रक्षिता के राजेंद्र यादव हंस कथा सम्मान से दिल्ली में सम्मानित कैल गेल। खानकाह करीमिया बित्थो शरीफ में आयोजित कैल गेल बजमे राही 317वां महाना तरही मुशायरा, जेकरा में हिंदी साहित्य सम्मेलन के महामंत्री सुमंत के 8वां किताब कोरोना काल में के कैल गेल विमोचन। एकर अध्यक्षता सैयद शाह गुफरान अशरफी और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलका। बोध गया में चिराग पासवान आशा व्यक्त कैलन कि बिहार में मध्यावधि चुनाव होए। गया जंक्शन पर आरपीएफ कैलक फ्लैग मार्च। और अब कुछ खेल के समाचार। चीर प्रतिद्वंदी पाकिस्तान के एशिया कप में भारत 5 विकेट से हरा दिलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिलन भारतीय टीम के जीत पर बधाई। चेन के हरा के यामा गुई बनलन लगतरिये दोसर बेर विश्व बैडमिंटन चैंपियन। ऑस्ट्रेलिया पहलका T20 match में जिम्बाब्वे के 5 विकेट से हरा दिलक। ला लीगा लीग में अल्मेरिया सेविया के 2-1 से हरौलक। आज खेल दिवस पर 211 गो खिलाड़ी के साथे 6 गो प्रशिक्षक के पटना में सम्मानित किया जाए। बोध गया कालचक्र मैदान में धम्मा 11 मानपुर के 4-2 से हरा के बनल फुटबॉल चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, गर्मी भी है, बाकी पानी मजगर बरस न रहा है। उन्हें कोरोना के प्रकोप भी बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल भी हो सके तो मुंह होना पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।